अगे कल्हे देखलियहु तोरा के छोड़ी टी शर्टवा में लगो हो बड़े बड़े। कल्हे देखलियहु तोरा के छोड़ी टी शर्टवा में लगो हो बड़े बड़े। अगे डोरी लगो हो सोनी के छोड़ी भी लगाई बाऊ तोरे जोरे। अगे डोरी लगो हो सोनी के छोड़ी भी लगाई बाऊ तोरे जोरे। छौड़ा के छोड़ी बुढ़बो कहो हो रतिया सुतबाऊ तोरे जोरे। छौड़ा के छोड़ी बुढ़बो कहो हो रतिया सुतबाऊ तोरे जोरे। अगे डोरी लगो हो सोनी के छोड़ी भी लगाई बाऊ तोरे जोरे। अगे डोरी लगो हो सोनी के छोड़ी भी लगाई बाऊ तोरे जोरे। अभी चलो ही मार के इतर के छौड़ी लगो ही नहीं तो पवित्र गे। कितना के कहीं भीतर के छौड़ी ठीक न हो तो रो चरितर गे। अगर चलो ही मार के इतर के छौड़ी लगो ही नहीं तो पवित्र गे। कितना के कहीं भीतर के छौड़ी ठीक न हो तो रो चरितर गे। अभी कितना छौड़ा डूबी लगैल कहूँ कितना हो तो तोरे जोरे। कितना छौड़ा डूबी लगैल कहूँ कितना हो तो तोरे जोरे। अगे डोरी लगो हो सोनी के छौड़ी डूबी लगाई बाऊ तोरे जोरे। अगे डोरी लगो हो सोनी के छौड़ी डूबी लगाई बाऊ तोरे जोरे। अभी कितना गहरा हो तो के छोड़ी लगावे दे हमरो मीटर गे। थोड़ी के गर्मी नापे दे छोड़ी लगाई के थर्मामीटर गे। अगर कितना गहरा हो तो के छोड़ी लगावे दे हमरो मीटर गे। थोड़ी के गर्मी नापे दे छोड़ी लगाई के थर्मामीटर गे। अगे राइटर कौशल यहिर मनोज कैल कौठोड़िया कोहिड़ गे। राइटर कौशल यहिर मनोज कैल